मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह जनजाति गौरव कार्यशाला म किहिन कि अवइया 15 नवंबर के दिन म जनजाति गौरव दिवस के रूप म मनाए जाही। महान आदिवासी नायक बिरसा मुंडा के जयंती के सेती करे जात हे उंकर सुरता। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह भगवान बिरसा मुंडा के जयंती के मौका में 15 नवंबर के प्रदेश के हर जिला में जनजाति गौरव दिवस मनाए के घोषणा करिन हे। मुख्यमंत्री ह किहिन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह 15 नवंबर के भगवान बिरसा मुंडा के सुरता म जनजाति गौरव दिवस मनाए के फैसला पहले ही ले चुके हे। वही फैसला ल मानत छत्तीसगढ़ में भी बिरसा मुंडा के सुरता करे जाही। ए दरी भगवान बिरसा मुंडा के 150वां जयंती हे, जेकर विशेष महत्व हे। एला छत्तीसगढ़ में भी भव्य रूप से मनाए जाही। राजधानी रायपुर के सर्किट हाउस में जनजातीय समाज के गौरवशाली अतीत विषय पर आयोजित एक कार्यशाला में मुख्यमंत्री किहिन कि बिरसा मुंडा के संबंध छत्तीसगढ़ के आदिवासी मन से भी हे। कार्यक्रम की अध्यक्षता वन मंत्री केदार कश्यप ह करिन। उहें विधायक भैयालाल रजवाड़े ह विशेष अतिथि के रूप में शामिल रहिन। मुख्यमंत्री ह किहिन कि जनजातीय समाज के गौरवशाली इतिहास रहे हे। आजादी के आंदोलन से लेकर के पहली भी कतको घांव समाज के जरूरी मुद्दा ल लेकर के आदिवासी नेता मन बड़े जन आंदोलन करे रहिन। छत्तीसगढ़ में शहीद वीर नारायण सिंह, गेंद सिंह गुंडाधुर जैसे महान आदिवासी नायक मन आज भी सुरता करे जाथे। उनकर कहना रिहिसे कि प्रकृति पर्यावरण के संरक्षण में भी आदिवासी समुदाय के योगदान सबसे पहली होथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।